आई मंगलू। ओए। आई ये भाई गोड़ धो ले रे। ते पाँव परबे का रे? खुश रह भाई, खुश रह रे। गरम पानी नहीं हे वो। माँ कसम, हफ्ता में एक घाव खुदे नहाथन। अउ ठंडा पानी दे। आई सुनत हस मंगलू? ओए। अब्बड़ बेर के आए होबे भाई, पहाट के निकले तइसे लागथे रे। हाँ। भुखा गे होबे भाई। ले बइठ भाई, मैं तोर बर खाना लात हों रे। ए पेट ला देख, अतिक रिहिस हे। ले बइठ भाई रे। आई सुनत हस मंगलू? ओए। ए दे रे भाई, मोर ना बेटा ला खाना खवात खवात अब्बड़ बेर होगे रे। जाने, ए स्कूल जाथे ना, त महूँ सुबीता सब बूता ल करथों। हाँ। खाना नइ बनाओं भाई। हाँ। ए मोर बेटा छोड़ के गे भाई, इही ल खा के मन ला मड़ा ले रे, तहां तोर बर ताते तात रांधत हों भाई। ए, रंचिरा के दाई दीदी बहिनी मन ला पूछथों, तुम्हर भाई मन ला अइसने देत हो ना? हैं? नइ देव? अउ कहाँ पूछथो तुम्हर भाई मन ला? भीतरी में। हमर दीदी ल देख, अतना परबुधनी, मोर बेटा ल भात खवात रे मंगलू, बहिरी में बइठ। अउ जइसे हाँक पारेंव ओकर देवा का कथे, कुकुर। फेर हाँक पारेंव त कथे, भिखारी। आया परबुधनी हमर बहिनी ल देख, अउ सियानन मन केहे हे कि मइके करिया कुकुर अनमोल के, हे नहीं? मइके करिया कुकुर देखे बर आके नो, दीदी मन तरसथे, हे नहीं? हमर बहिनी ल देख, का कहत हे? खा ले बेटा, राजा बेटा, खा ले। कोन दिन साले के रेमट बोहारिस हे, त लार बोहारिस हे। वाह वो दीदी। ए तो दाई नहीं हे, ददा नहीं हे, भाई बहिन नहीं रहे, अतना प्रेम रहिस, अतना प्रेम रहिस हे। लेकिन ससुराल आए के बाद ते भुला गे दीदी, भाई के मया ला। आज तोला देखे बर मैं तरसत रहेंव दीदी, मोर आत्मा कलपत रहिस हे। आज तोर घर आबे करेंव, देवर के मया म अतना भुला गे, आज भाई के जूठा भात दे। अउ तोर देवर मोला कुकुर अउ भिखारी किहिस। त आज महूँ कसम खात हूँ दीदी, कतका तोर देवर भौजी के मया हे। बेटा बेटा कथस ना, अगर तोर देवर भौजी के मया ल तोड़ के अउ तोर देवर ला ए रंगचिरई के अगर गली गली में भीख देना, मोरो नाम ए मंगलू। ओए। खा रे भाई। बड़ भूख लागे, खा रे वो। चले नान बइठ ना वो। आई, का होगे भाई? बूता मन बड़ परे हवे रे। त मोके भाई का तो गोठावा रे, कोन समय ये बता भाई, काबर नी बइठहूँ रे? बने बने दीदी। अब्बड़ दिन में आस रे मंगलू। ते हमला सुरता नहीं करा। कइसे खास पियस नहीं का रे, निच्चट रेगड़ा होवथस, मार धामन दूसरा रहते हा। मैं रेगड़ा हो गया हूँ? त? हाँ, वो मैं पातर हो गया हूँ ना। त? बने खाए कर भाई, चिंता फिकर झन करे कर रे। त कोन ह खवाही हमला वो? पइसा कौड़ी जरूरत नहीं ना, तो तोर भाटो करा के ले जाए कर। त मैं कहात हूँ दीदी। का कहत रेस भाई? मैं आए हूँ तब ले देखत हूँ। हाँ। मार गोदी में बैठा के टुआ ला जेवन जेवाथस धुक धुक कइसे? कइसे करबे भाई? नानचन निच्चट लेड़गा कोंदा रिहिस रे। हाँ। ननपन के जतन करत हों बेटा बरोबर। अउ बेटा बरोबर मोर बेटा बढ़ के हाबे भाई। त कब अइसने सेवा करबे कथों? कइसे करबे मंगलू? अरे कई जगह भगवान तहूँ ल चिन्ह दिही। सबो ल करे लागथे भाई। तोला देखबे, तोका ला देखबे कथों। कइसे गोठियाथस रे? बने गोठियाथन। आई, कल चल के तोर मोरो भांची भांचा आही, त ओकर मुंह में पेरा ल गोंदबे, सबो जायदाद ओकरे नाम कर देबो। सुनत हस मंगलू? ओए! ए जतिक बेर के हाथ, ततिक बेर के रंग रंग के गोठ तो लुसरात रे यार। बने गोठियाथन। ए हाथ सोच बात तोर गोठिया, तोर गोठिया। हाँ? नहीं तोर मुंह लगे यार। सबो काम बिगड़ जी का भांची? हाँ? ते गले धीरे धीरे सातु सातु ही नहीं। ए वो! ते भीतरी रहन जा। मैं अंगना ल बहारत हूँ। ले बहार। आओ, जा। अउ सोच बात गोठिया ले बता। आओ, जा ना। सबो काम बिगड़ जाएगा। अभी धीरे धीरे, धीरे धीरे चलाएंगे। वाह रे हरामखोर। वास्तव बात तो कोनो सियान मन केहे हे, खेत बिगाड़े नाला अउ घर बिगाड़े साला। आज जेन दीदी भाटो के घर ला सारा सख्खा मन बनाथे, उही हरामखोर हे, तेन अपन दीदी जीजा घर ला बिगाड़े ला हे। वाह रे कमीना। अउ धन्य समझथों अपन पत्नी ला, जेन कम से कम अपन भाई के कहना नी मानिस। अउ अगर कोई एकरे असन ओकर भाई के कहना मानने वाला हो जाए, त कोनो दीदी जीजा के घर बनने वाला नहीं हे। अउ आखिर एकर में अउ का चलत हे, एला पता करना चाहिए। अरे मंगलू! ओए! काबर भड़क गेस यार? काबर नहीं भड़कबो यार? का होगे जी? 1 घंटा नहीं होय तुम्हर घर में आए। हाँ। ये तो ले देख भात ला खाओं। हाँ, हाँ। अउ दीदी का कथे जानथस? का कथे जी? जा न परवल धो के लाबे कथे। अरे। 1 घंटा आराम करथन कमाहूँ जी। अइसे? त? ओकरे में भड़क गेस यार। त यार। ले खैर कोई बात नहीं, शांत रह। हाँ। हाँ, शांत भाई लक्ष्मण, शांत। वाह रे हरामखोर, इतना सफाई से अपन बात पलट देस, पर जेन दिन मौका मिलही बेटा, वो दिन तो जरूर बताहूँ का होइस। आज ते हा झूठ बोले ते बोलेस, एक न एक दिन तोर सच्चाई सामने आके रही। अरे ए ममता। अरे गुड्डू भैया। सुनत हस? हाँ। अरे मैं खेत तरफ जात रहेंव ना। हाँ। तो अचानक कृषि विभाग रायपुर से फोन आ गे। आई फोन आ गे? हाँ, बोला रायपुर जाना है मीटिंग में। आई रायपुर जाहू? रायपुर जाहूँ। हाँ। तो मैं ये सोचत रहेंव, घर के जवाबदारी तोर मार्फत में रही अउ खेत खलिहान के मंगलू के मार्फत में सौंप के जातेंव, बनही? ये बढ़िया बात हे गुड्डू है ना? भैया। पर देख, मोर छवि बाई ला टाइम में खाना, टाइम में स्कूल, टाइम में घर आना चाहिए अउ टाइम में स्कूल जाना चाहिए। ये सब चीज बर तुमन बेफिकर रहो गुड्डू भैया। अइसे ना? हाँ। अच्छा, तो मैं रायपुर जात हँव तो कुछ मंगाना है का? मोला पूछथो, कुछ मंगाना है का कही गुड्डू भैया? तो तोला नहीं पूछहूँ त कोन ला पूछहूँ भाई? सुनत हस गुड्डू भैया? हाँ, बताओ। आज मोर अतिक बड़े भाग्यवान हों। कइसे? कि अतिक सुंदर मोर सरग बरोबर घर मिलिस। अच्छा। भगवान रामचंद्र बरोबर आज मोर जीवन साथी मिलिस। अरे वाह, वाह। बेटा बरोबर मोला आज मिलिस। अरे का नहीं हे, का हे? आगू आगू ले तो तैं ला के रख दिस। मोला कोई चीज के जरूरत के एहसास होन नी देथस। त मैं अउ का मंगाहूँ गुड्डू भैया? सच कहत हस। अरे तैं अगर मोला राम मानथस तो तैं मोर देवी सीता अस। मोर भाई ला अपन बेटा नहीं, आज अपन देवर नहीं, अपन बेटा मानथस। अरे लक्ष्मण जइसे ओला अपन देवर मान के अपन बेटा समझत हस, तेकर से बढ़ के मोला का चाहिए? सुनत हस गुड्डू भैया? हाँ। खिनवा नइ मांगंव मैं हा, ऐसी नइ मांगंव मैं हा। अइसे? नइ मांगंव मैं हा, ऐसी नइ मांगंव मैं सब कुछ दे डारे मोला, मांगंव का अब मैं तोला। सब दे डारे मोला, मांगंव का अब मैं तोला। अतका भरोसा तोला मांगंव, मयारू रानी। ममता। का गुड्डू भैया? वास्तविकता, नारी अगर चाहे तो सोना चांदी हीरा मोती पति नारी के सिंगार नहीं होय। नारी के सिंगार तो एक पति होथे, जेन ओकर जियत भर तक मांग के सिंदूर अमर रहे, ओकर से बढ़ के का चाहिए? सही बात हे गुड्डू। और तैं आज अतका सुंदर बात बताए, अतका सुंदर बात तो बोले, बहुत अच्छा लगिस मोला। तो ठीक हे, तोर बर ना सही, हमर बेटा, हमर भाई बर तो चाहिए ना। हाँ, ये तो सही बात हे। का लाना हे ओकर बर? गुड्डू भैया। हाँ। तोर पसंद से ना, जो भी चीज अच्छा लगही ना, मोर बेटा के लिए ला लेबे। अइसे ना? हाँ। तो ठीक हे, मैं जात हँव रायपुर, अब ध्यान रखबे मोर भाई के, ठीक हे? ठीक हे गुड्डू भैया। चल ले, ठीक हे। अरे ए मंगलू। ओए भाटो। मैं रायपुर जात रबे। हाँ। मान लो अगर कोई आगे बढ़े, हाँ, तो फिर तैं जान भैया। अरे ना, वो ऊपर के बात देखे जाही। चल मैं जात हँव। जात हस भाटो? त रेंगत तो हँव त जात हँव का जी? हाँ, ले जात हस। ले जात हँव। भाटो। फेर का होगे? टाटा भाटो। अरे, टाटा। बनेच करेस दीदी, तैं बने हालत दिया रे सिया गऊ के, हमर धान हा सकला गे। ये दे, अब मैं जाहूँ मोर फूल बहू ला देखे बर वो। का हे हमर घर सियान हे या? वो बहू हा मार 16 आना म 17 आना हे, अइसे कहे। त महूँ ल कहत लागे ये रनचिरई बस्ती के शांति देवी। त, ऐ, अउ का कहे या? ओ बहू के आय ले उंकर घर हा एकदम स्वर्ग असन लागत हे वो। त वो स्वर्ग असन घर ला नरक नी बनाएंव ना, त मोरो नाम शांति नहीं। अई, उंकर घर के देखत त मोर जी जलथे वो। चल, जाके देखथों, वो बहू ह कतिक पान हे तेला वो। अब्बड़ दिन में आबे बहिनी, घर कुरिया घलो नी चिन्हाय गौकिन। इही घर हरे तइसे लागथे। हाँक पार के देखथों, कोई तो इही घर में हो। अई ए लीलाधर। फेर कोन काला धर कहास? अभी ले तो बांध के आ रहे हों पड़वा ल, फेर धर धर करत हे। तो देखे ल कहे रहेंव नी भांची, कले का ढीला हे पड़वा। ओ धर, ये चिल्लाइस का वो? मैं धर धर सुने हों। अई ए लीलाधर। कइसे कोई नी निकले दाई, अतिक चिल्लाथन बरर बरर। कोन ए? मइनसे। आई कोन हरों, मैं तो नी चिन्हां तो। ये दाई, ते मोला कहाँ चिन्हबे बेटी? मैं हा तोर फूलदाई हों या। आई फूलदाई हरस? हाँ। रुक फूलदाई, मैं पानी धर के आत हों। आई ए फूलदाई, गोड़ धोवों, पाँव परत हों। खुशी रह बेटी। आई खुशी रह रे, खुशी रह रे, खुशी रह। अतिक पाँव परे, अइसन आशीर्वाद देखे, माँ कसम मोर नाक चेपटा हो। आई त ये ह कोन हरे वो? आई, एला के फूलदाई? हाँ? आई, ये तो मोर भाई मंगलू हरे वो। दाई, त ये कब के आहे या? आई, ओला तो महीना पुर गे वो। सट्ठी नहीं होय अभी। ले, कहीं नहीं होय बेटी, भाई बहिनी रथे ना, तइसने आए के जाए के दाई। हाँ फूलदाई। अब ये दे पानी दे हस, त मोला जाड़ के देखे धोए घलो नहीं भात वो। ठीक हे, परछी म धो ले। फेर धो लेथों दाई। रेडीमेड वाला धोहूँ। आई दे लोटा ल फूलदाई, ले बइठ वो। आई सब बने बने बेटी? सब बने बने फूलदाई। आई बइठ ना फूलदाई कुर्सी वो। कुर्सी म नी बइठन दाई हम हा। आई काबर वो? भुइयां म बइठ के गोठियाथन त बने लागथे। आई ले बइठ त फूलदाई। रहा वो, गंदा हे। चलो बइठो। आई बनेच हे दाई तोर भाई हवा। अब्बड़ कमइया मोर भाई वो। अब्बड़ मेहनती तइसे लागथे। हाँ वो। ये दे, सुनत हस बेटी? हाँ फूलदाई। तोर फूल बाबू किहिस हे। हाँ वो। चल देबे वो बहू ल देखे बर। ओकर महतारी बाप घलो नहीं हे, अइसे कहिके। हाँ फूलदाई। त मोला बड़ कल्लई असन लागिस। आई ले बने करे फूलदाई। ले बेटी, अइसने में त आए जाए मिलथे फूलदाई। ले बइठ के एदे पार बइठ फूलदाई। ई पार मोला बने लागथे, हाँ। आई ले ने पार बइठ जन वो। उल्टा होथे का? एदे करा वो डिपरा में। ले बइठ फूलदाई। अब फूल बाबू बने नहीं फूलदाई? ओला का होही वो? हैं? वो तो खावत हे अउ किंजरत हे दाई। आई ते जानथस बिचारा हा, चार जगह के अवइया जवइया फूलदाई। बिचारा ल ते खिसियात रहिथस वो। आई त कइसे घर हा सुन्ना सुन्ना लागथे, लीलाधर नी दिखे? आई ओला के फूलदाई, हाँ? वो तो ना अपन किसानी काम वाले साहब मन फोन लगाइस ना, त वो रायपुर शहर गे वो। आई रायपुर गे हे? अउ वो टूरा छवि हे वो? आई मोर बेटा ला के, आई आज ना ओकर रिजल्ट के आज फाइनल दिन हे ना, आज ना फेल पास के एग्जाम देवा हे ना, ओकर रिजल्ट लाए बर स्कूल गे हे। आई त वो टूरा पढ़ाथे? हाँ। ये दाई। पढ़ाथे नहीं, पढ़ाथे। उही ल त कथों का पढ़ाथे, अइसे कहिके। वो तो जाथे कतिक बेर गोठियाए नहीं। निच्चट लेड़गा असन रही तब के देखे रहेंव बेटा, वो टूरा ला। महूँ देखे रहेंव, नाक बिगड़ बोहा। ये दे, तोर दीदी हा अइसना हे घर में। आई, वो टूरा के सेवा, जतन, पढ़ाई, लिखाई, एकदम सज्ञान हो गे कथे टूरा हा। महूँ देखे हँव, फेर नाक बोही नहीं किस। फेर मैं तोर दीदी ल देखथों नहीं बेटा। हाँ। मोला बड़ कल्लई लागथे गा गौकिन। मोर जी धुक धुक करथे, काला बताओं। कस फूलदाई, आई मैं एक ठन बात पूछथों या। हाँ? मैं तोला एको घाव नहीं देखे रहेंव फूलदाई। आई, मोर फूल बाबू ल देखथों, अउ तोला देखथों या। आई, मार छिछिल लेते हा, मार, मोर जोड़ कस दिखत हस फूलदाई। आई, अउ फूल बाबू ल देखथों या निच्चट खेक्खड़ वो। काला बताओं बेटी, अब्बड़ दुख भरे कहानी हे बेटी। आई, कइसे होगे फूलदाई? ये दे, बेलौदी म गे रहे हंव। आई, बेलौदी म गे रहे? हाँ? मास्टर ए, मास्टर ए, अइसे किहिस। आई? मैं सोचेंव पढ़इया लिखइया मास्टर होही दई। आई हव या। कहाँ पढ़इया लिखइया मास्टर पाबे बेटी? कइसे होगे फूलदाई? नाचा में उही दे नाल बजाथे तिही मास्टर। आई? उही पहिली वाले वो। हाँ? तभे पी पी के रगड़ा गे ते हा, धोखा म रहि गे ते हा। ले फूलदाई, कइसे करबे वो? तकदीर अउ तस्वीर कथे फूलदाई। त सुनत हस बेटी? हाँ फूलदाई। मैं तोला एक ठन बात कहूँ कहिके आए रहेंव या। आई, का बात हे फूलदाई? आई, मानबे त बनेच हे, अउ नी मानबे त बनेच हे दई। देख फूलदाई, दाई कहाव चाहे महतारी कहाव, महतारीच बरोबर हवस फूलदाई। कहीं भी गोठ ला करबे वो, मोर भलाई के बारे में गोठियाबे फूलदाई। सही बात हे बेटी। हाँ फूलदाई। अउ कइसे पियर पियर दिखथस ये? मोर भांची भांचा आवत तइसे लगत हे। लुगरा म रहे बर जाबो हे। सुनत हस फूलदाई, अइसे जानथस दिन अउ रात काम बूता में खाना पीना के ठिकाना नइ रहे फूलदाई। मैं त अइसे कहत रहेंव बेटी। का बात हे फूलदाई? मान लो कल के दिन में भगवान कहूँ तहूँ ल चिन दिस। हाँ फूलदाई। त तेंहा तोर लोग लइका के सेवा जतन ला करबे, ते वो टूरा के सेवा जतन ला करत रबे कथों या। आई, काम बनही भांची। फूलदाई। मोर काम फैल खाबे नइ करे। सुनत हस? हाँ। निच्चट कतिक जन ह, अतिक जन बाढ़ गे मोर बेटा ह, तभो ले मोला रुकना ने चलाक मोर बेटा ह वो। आई, वइसने मया प्रेम में झन रहे रा बेटी। आई, ये घर में कमा कमा खपरा हो जाबे। ते कइसे गोठियाथस फूलदाई? आई, हम बने गोठियाथन दाई। कस फूलदाई, आई मैं तोला पूछथों या, आई जतिक बेर के मोर घर में आ हस, ततिक बेर के खाली मोर घर के चारी निंदा गोठ ला करत हस ते वो, आई। आई, मैं चारी निंदा करत हों या, आई? बने एकर जिंदगी हा, एकर भविष्य बन जाही कहिके दू ठन अक्कल ला देत हों, त ते मोर घर में चारी निंदा करे ला हस कथे ले। सुनत हस फूलदाई, मोर लइका के बारे में ते कहीं गोठियाबे, मोर घर वाले के बारे में ते कहीं गोठियाबे, त मोर ले बुरा कोई नोहे, सोच बाबा ने गोठियाल बदल गोठिया, नहीं कोई जरूरी नहीं मोर घर में वो। आई, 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 भलाई जमाना नहीं हे बहिनी हो, आई। बने महतारी बरोबर दू ठन अक्कल ला देवत हों, त ते घर ले निकल कथे ले तो, आई। मोर बात ला मानबे बेटी, ये घर में राज करके खाबे ममता। ते तो के ना कहूँ फूलदाई, तो सोच बात करे बदत कर, नहीं कोई जरूरी नहीं मोर घर के बारे में बोले में वो। आई, ये बपरा लइका ल मैं देखेंव ना, मैं जान डरेंव। जे बात ला मैं तोल बतात हों, उहीच बात ला यहू ह तोल समझात रिहिस होही। फेर तोर समझ में नी आवत हे। आई? मान बेटी, मान मोर बात ला। मोर बात ला समझ नी आत तोला वो। ते कथस मोला ये घर ले निकल जा कहिके। आई, मैं रनचिरई बस्ती में काकरो घर एक घांव कदम ल रख देंव ना, ते मोर बात परे पूरे बुना में घर ले टर नहीं हो। काबर खेदे बिलाई? का होगे रे? का होगे? काबर खेदे फूलदाई ला? काबर खेदे, हाँ? रापट में दूध देख डारबे। बने किहिस हे? का बने कहत रही? बने कि तोर दिमाग में भूसा भरे? का बने कहत रही? का बने कहत हे? फेर का बने कहत, का बने किहिस हे? अरे, नानचुन से बड़े कर डरे, पढ़ाई लिखाई से 12वीं पढ़ डरिस, काली चल के नौकरी करही, तान ओकर बाई आही, ओमन पार्टी म जाही, ओकर लइका ल धरबे, ते डायपर पहिनाबे, ओमन पार्टी म जाही, हे नी? कमा कमा के मर जाबे, तोर लोग लइका नी आही, सबो जायदाद ओकरे हो जी, रेगड़ी रबे, तान कमा सकत रहे। मर जाबे जा। रंग रंग के गोठियाथस रे बिलवा नहीं तो। अरे कहता। अरे बाप, तोला पूछों मैं यार। अरे कल चल के भगवान कोई चिन दिस। हाँ। नानमुन मोर भांची भांचा आ जाही। हाँ। तो ओकर मुंह का पेरा ल कोन देबो? आई, बनेच ला कहत हस का मंगलू? हम गलत बोलते ही नहीं। मोरेच भलाई बा बोलत हस भाई, बनेच ला कहत हस तेहरी। वो ये रंजनी वाला मन के भलाई बोलत हों। मैं निच्चट भोकवीच हों रे, देख ना समझ नहीं आय मोला कई ठन गोठ हरी। कैसे ससुरा आके कथों कहूँ? बने कहत हे फूलदाई हा, बोल बुला, अउ बने बात ला सुन। सुनत हस मंगलू? ओए! मैं रिसे रिस में ओला इंते तंते कहि परेंव रे। हाँ। तिही मना के ला भाई, तोरे सम्मान ही रे। टंगिया म काट के बसलम सुधारा। जा भाई जा रे। एक तो बाबरी कभू काल में आहे रे। फूलदाई आ। देखे बहिनी हो, हम काकरो घर गेन अउ दू ठन जबान ला ढीलेन, हमर बात नी लही, अइसन तो रनचिरई बस्ती में कभू होच नहीं हे। तोर बिना मोर काम नहीं जमे वो। आई, मैं आ गे हँव बेटा, त चिंता मत कर का। चलो बनाओ। सुनत हस ममता? आई, का होगे फूलदाई? तोर काम हे लगे। जिनगी म काकरो घर ल नइ बनान त कहीं बिगाड़बो या? फूलदाई। अरे सुनत हस बेटी। हाँ, फूलदाई। अरे दूध में चावल डालने से खीर बन जाती है। हाँ वो। अब मुझ जैसे नारी के बात मानने से ना तकदीर बन जाती है। बनेच बात ला कहत हस फूलदाई। त? मोरेच भलाई बात ला कहत हस या। अरे तोरेच भलाई बात हे बेटी। अरे हाँ फूलदाई। ले मैं जात हों बेटी, है। आई सुनत हस फूलदाई, ए राहस या, खाना वाना घलो नइ खात, गोठे गोठ में निकल गे। मैं खाना बनात हों, 10 मिनट रुक जा फूलदाई। खाना पीना हे आज नहीं काली बनही बेटी। आई तोर काम ला बनन दे, ताने दे। जम गान लाबो बॉयलर। ए लाबे बॉयलर। हाँ। हमें लाहूं तुम हमारे सीनेट के। हाँ। हमो बरसोले, तन चलान दे होले होले। पार्टी मनाबो पार्टी। ले बेटी मैं जात हों, आई। आई हो फूलदाई। हाँ। तुझे देख मेरा दिल धड़के, मेरी जान तड़पती है। तुझे देख मेरा दिल धड़के, मेरी जान तड़पती है। तू जन्नत की फूल नहीं हो कागज की। चलो दोस्त, तुमन तो जानत हो मैं कौन से स्थिति में रहेंव तेला, है नी? लेड़गा बइहा जकहा पगला बरोबर राहत रहेंव। मोला ना तो खाए के ठिकाना रहिसे, ना तो मोला कपड़ा पहिने के ठिकाना रहिसे, लेकिन आज मोर भाई अउ मोर भाभी माँ मोला ऐसे स्थान में पहुँचाइस कि मोला पढ़ा लिखा के सज्ञान बना दिस। अब पढ़ लिख के मैं आज 12वीं क्लास पास कर चुके हूँ और 12वीं क्लास में मेरिट लिस्ट में पास हुआ हूँ, अपन क्लास में फर्स्ट स्थान ला हूँ। अब मोला आगे मोला कॉलेज करना है। अब कॉलेज करे बर मोला ना रायपुर यूनिवर्सिटी जाए के विचार होत हे, लेकिन रायपुर यूनिवर्सिटी जाहूँ ना तो मोला कम से कम सब प्रकार से खाना खर्चा, फीस वीस सब मिला करके 10 से 12 लाख रुपये लगही। 10 से 12 लाख रुपये हमर लिए कोई बड़ी बात नो हे, काबर कि हमर घर 10 एकड़ जमीन हे, है ना, भाई और भाभी और मैं। तो ये कोई बड़ी बात नो हे। हमर भाई भाभी अगर मोर रिजल्ट ल देखही ना, पता नहीं खुशी के मारे कहाँ से कहाँ पहुँच जाही। अरे मोर भाई तो नहीं पहुँचही, लेकिन मोर भाभी हा ये खुशी में अकुला जाही कि वाह, आज मोर बेटा कौन सा रिजल्ट लेस। चल जाके मोर रिजल्ट ल दिखात हूँ। ये जन्नत की तोल नहीं औकात। भैया, ओ भाभी, लगथे रायपुर ले नहीं आए भैया। भाभी। अरे बेटा, तैं स्कूल ले आ गेस? अरे हाँ माँ, मैं रायपुर से आ गया हूँ। अरे बहुत खुश नजर आथस, बात का हे? मोर खुशी ला अगर बताहूँ ना माँ, तो पता नहीं तोर खुशी कहाँ चले जाही। मैं आज स्कूल से आत हूँ ना, हाँ? मैं हा पता नहीं घर कैसे पहुँचते हूँ, ऐसे सोचत सोचत आत हूँ। आज हमर मन के रिजल्ट निकलिस भाभी। रिजल्ट निकल गे? अरे ये तो बढ़िया की बात हे। मोर रिजल्ट निकले हे कि मोर दाई ह 10 रुपया दे हे फीस बर, हरे रायपुर जाए बर। अइसने देहू दाई ददा हो, 10-10 रुपया अगर गांव भर के मन दुहू ना, तो मैं जरूर वो पढ़ाई करहूँ कि मोर फीस पटाए बर मोर गरीबी के एहसास नहीं होय। कोई भी उसने अगर सहयोग कर दुहू ना, तो जरूर हर लइका दिमाग वाला होही तो पढ़ के निकल जाही। आज मोला जरूरत नहीं हे, मोर भाभी माँ अउ मोर भैया पर्याप्त हे। भाभी, का होगे? हमर रिजल्ट निकलिस आज। रिजल्ट निकल गे? हाँ। ये तो बढ़िया के बात हे। अउ सुनत हस? हाँ। बताओ। अरे बताहूँ त ते थोड़ा से भाव विभोर हो जाबे। मैं हा पहला स्थान प्राप्त करे हंव 12वीं क्लास में। ये ले देख मोर रिजल्ट। ते पूरा जिला में फर्स्ट हस। हाँ भाभी। पढ़ाई लिखाई तो बहुत बेस्ट हे तोर। एक नंबर। पढ़ाई के बारे में ते सोचबे मत कर। तो आगे का सोचे हस? आगे? आगे मैं कॉलेज करहूँ, रायपुर यूनिवर्सिटी जाहूँ, नहीं फिर शंकराचार्य भिलाई जाहूँ, लेकिन पैसा 10-12 लाख लगही भाभी। मैं तोला पूछथों, ते मेरिट लिस्ट में पास हो गे हस। हाँ। तो बरदान ते तीर बात देख, मैं तो जानत रहेंव ना, मैं घर में जाहूँ अउ मोर ऊपर का घटना घटही कहिके, काबर कि मोर भाभी एकाएक खुश नहीं हो सके, वो नाराज हो जाही। लेकिन विद्या ददाति विनयम, है ना? अभी भी एला मोर नंबर कम हे कहिके थोड़ा से परेशानी होवत हे। तोला का अइसे लगत हे कि मैं नंबर कम लाहूँ? मोर रैंक जरूर अच्छा आही अउ मैं कॉलेज में एडमिशन लूहूँ। ते काबर सोचत हस उसने? नंबर लाए से का खाक होही ना? अरे भगवान, जब तक के नंबर अच्छा नहीं लाबे, कॉलेज में अच्छा रैंक कहाँ से आही, तेला बता ना भाई। मैं तोला पूछथों, ए नंबर ए, ए नंबर ए कहिके बोलत हस। हाँ, हाँ। अरे कभू ते खेत के मुंह लगा के देखे हस? खेत के मुंह? ये कौन सा भाषा है? अरे भाई, मैं स्कूल के मुंह रायपुर गे, अभी तक आए नहीं। पड़ोसी कर गोठियाहूँ, पड़ोसी घलो मुंह लुकाही। अगर मैं खेत नहीं जाहूँ, तो कोन जनी ये मन दोनों झन मिल के मोर ऊपर का घटना कर दिही। तेकर ले चलो भगवान, खेते ले आज। चलो खेत कोती, बड़ दिन हो गे हे। कोन जनी सियानिन का करिस हेबे, राहर वाहर बने फले कि नहीं फले हे, जा करके थोकिन देखंव मैं, हाँ। अरे, खेत कोती निकले हंव, जाहूं देखे बर अइसे कहिके, छवि घलो कुदारी पकड़ के जात हवे। छवि, ए छवि, खुशी रह बेटा, खुशी रह। कहाँ जात हस छवि तेहा? मैं खेत जात हूँ। खेत जात हस तेहा? हाँ। अरे, तोला कोन खेत भेजिस बेटा? अपन खेत में जाए बर कोन भेजही गा? मोला कोनो नहीं भेजे। ते जात हस? हाँ। ते तोर खेत देखेस ते गा? नहीं देखे हंव गा। हैं? नहीं देखे हंव। अरे कोनो भी कही, ये तो तोर खेत हे, ते मान लेबे तेहा? पूछत पाछत जाहूं गा। हैं? कुदारी पकड़े तेहा, अभी का कहथे धान बोआत हेबे, मोंघा ल काट देबे, दूसरा आदमी जाही त दू रापट भरते ते कइसे करबे? ओहू समय निकलही गा। ओहू समय निकलही? हाँ। कोन तोला काय किहिस बेटा? मोला कोई कहीं नहीं कहे गा। हाय, छवि, ये समय तोर हाथ में पुस्तक कापी होना रिहिस बेटा, हैं? काबर कि तोर भाई के ख्वाब हेबे कि मोर भाई ला डॉक्टर बनाहूं, इंजीनियर बनाहूं, कलेक्टर बनाहूं, अइसे कहिके, अउ आज से कुदारी पकड़ के जा रहे हैं, हैं? जरूर दाल में काला है। तोर भाई भेजिस बेटा? नहीं भेजे। तोर भाभी माँ हा? नहीं। अरे, ते तोर मन के जात हस ते हा, हैं? हाँ। नहीं, दाल में जरूर काला होही तइसे लगथे मोला, हैं? काबर? अउ ते तोर खेत देखे नहीं हस, हैं? ये समय तोर हाथ में पुस्तक कापी रिहिस हेबे, हैं? बिल्कुल ते छोटे हस ते हा, हैं? कोन तोला का किहिस बेटा? मोला कोई कहीं नहीं कहे गा। कोई तोला कुछ नहीं बोलिस हे, तोर मन के जात हस ते हा? हाँ। नहीं बेटा, ते तोर मन के नहीं जात हस, जरूर कोई न कोई तोला बोलिस होही जा खेत अइसे कहिके, तभे ते जावत हस। चल, चल घर को चल, चल घर को चल। अरे घर में कोन हे गा? कोन हे गो? अरे, वाह। बाप रे, फूल। हाँ, खुश रहो, खुश रहो। कैसे मंगलू? ओए। ये कब के वहाँ कथे पठौरा जमा डरे हे? मोला कहे गा? हाँ? एक महीना हो गे। एक महीना हो गे? त गा। त तोर घर के सब कथे काम दाम हो गे जी? हमर कति के खेत गा, 25 डिसमिल खेत, दू झन बनिहार लेग लुआ गे। हाँ। दू झन बनिहार लेग मिंजा गे, ससुरार घलोक भगा गे। ऐसे का बेटा घलो गे? तब भाटो फोन लगाइस, चरान मंगलू। हाँ। मिंजे कुटे लगबे गा। ऐसे का? अबे लाई चो धान ला छे तू ले आवत। हाँ, हाँ, हाँ। मंगलू। ए, रहा गा। अरे। ले बैठ। हाँ, हाँ। खड़े खड़े गोठियाथस। मंगलू। ओए। बात ऐसे हरे। कैसन हे? मैं खेत कोती गेंव ना देखे बर। वो बनेच के बात हे। तो छवि घलो खेत कोती जात रहिसे, काबर भेजो तुमन गा? मोर का सामत आय तो खेत भेजहूँ मैं? अरे हो सकथे, जाना। ओला कोई खेत भेज देव। हाँ। भाटो मोर खड़ी उतार डाल। ऐसे का? त? यानी कि तें नहीं भेजेस ते मैं खेत ला? भेजन दे दा। हाँ, हाँ। त? तो ये ममता कहाँ गे तेमा? आय? ममता हा? नहाय ल गे। नहाय ल गे हे? हाँ। अच्छा। तो खेत खार म त कथे ये मंगलू लुआ गे सबो खेत ह? लुआ गे, मिंजा गे। हाँ। अउ काली लाई छोपी 5 एकड़ में छीट डरे। ऐसे का? त का? लाई छोपी घलो छिता गे जी? त जी। अच्छा, ठीक। तोरे सरी गाना का बसवा घुमात रहो का? हाँ गा। तोरे नहीं कहा तो? हाँ, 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 हाँ। काबर भूख घर में नहीं कथे रे, हैं? काबर का? हैं, काबर दीदी भांटो घर आस ना, मनमाड़े खाए बर मिलत हे, तोरा का हे बे? दुनिया दीदी भांटो घर खाथे। हाँ। ना भांची। ऐसे का? एला नहीं दे, फूल दाई दे कहिथे, अरे। अरे, मंगलू। ओए। अउ का काम बुता चलत हे? बने बने सब गा? सब बढ़िया बढ़िया हे गा। ऐसे का? कैसे दिन तो सोटात जात हस गा? वाह, का बर सोटाहूँ मैं? हैं? तोर फूल दाई खाए बने दे कहिके रे? नहीं, वो बेखन हमरा तो ऐसे रहिसे। हाँ। अभी ऐसे हो गे तो। वाह, अरे लड़का जैसे बात करते हैं मंगलू, कैसे आदमी होते हैं, हैं? नहीं, नहीं तो ठीक, फूल दाई खाए बर कहा था। ऐसे का? आओ। अरे, ममता घला अभी तक नहीं आथे जी। कहाँ गिसे रोगही हे? देखे भांची। तो तोला बता गिस का वो? नहाय जाथों कहिके? आवत हे। थकथो का वो? अरे आ ना जल्दी सगा आय वो। ये दीदी। नहाय। कस रे? ओए। अरे ते कैसे आदमी ते नहाय बर गे हे, नहाई खोरी बिचारी हा, कपड़ा त काछी हे, तबे तही का? त चाहा पानी बनाही कथों का? ओहो, अरे एक झन आदमी बस ते नहीं बना सका चाय ला, हैं? गए वो जमाना आगी बुगी के बारे में, अब तो कहते घरों घर गैस आ गे हे, इंडक्शन आ गे हे बे, हैं? हमला पिए ला आथे, बनाय नहीं आय। वाह, देखे, ये ला पिए भर आथे, बनाए बर नहीं आय। अरे मंगलू। जा भांची बना के लाबे तू का? वाह, देखे। अउ प्रभु भैया ल कबे जा। हाँ, हाँ। ले ना ना वो। मंगलू। हाँ, आवत हे, आवत हे, आवत हे। ऐसे का? हाँ, आओ। ले, ठीक हे। बड्डे में नाचस वो। आई, का होगे मंगलू, काबर चिल्लात हस भाई? मैं सगा आया था। आई, तरिया गे रेहेंव रे। आई, फूल बाबू, आई, कतिक बेर के आए हव गा? हाँ, आधा घंटा होथे बेटा, आए हों तेन हा। मोर घड़ी में 5 मिनट हो। एक गोड़ तो। हाँ, खुश रहो बेटा, खुश रहो। मंगलू। ओए। अरे अभी थोड़किन गरमत हे रे, लोटा के पानी ले जा रे। मैं जान रहा हूँ, काबर का तेरा कन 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 लागत हे। तेकर सेती। ममता। का होगे फूल बाबू? ऐसे बने बने हो? हाँ फूल बाबू, सब बढ़िया हे। ममता। हाँ फूल बाबू। मैं खेत कोती जात रहेंव बेटा, तो छवि घलो खेत जात रहिसे। हाँ फूल बाबू। मैं देखेंव ओला, कस छवि खेत जात हस ते गा, कोन तोला भेजिस बेटा ऐसे कहेंव? तब ओला कुछु नहीं बताइस ममता, तो का ओला ते खेत भेजेस नोनी? तुमन कैसे गोठियाथो फूल बाबू? हाँ। आज नानपन ले लइका बरोबर पाले हों, त मैं कोनो तोला खेत भेजइया फूल बाबू? हाँ, सही बात ममता कहत हस, काबर कि बचपन ते कथे बेटा के समान ओला पाले हस ते हा। नहीं ममता, हो सकथे अगर जाना खेत कोती देख के आ जा गुड्डू ऐसे कहे बेटा तेकर बात कहत ममता मैं हवा। सुना तो फूल बाबू। हाँ? मैं एक ठन बात बोलना चाहत रहेंव फूल बाबू। का बात हे वो? अब कतका दिन ले पढ़ाई लिखाई में समय लगावाही फूल बाबू। हाँ। खेत डहन ही जाही, देखही सुनही, हाँ। त किसानी बुता ला घलो एक आध कन सीखही फूल बाबू। हाँ, ममता कहत हे सही बात हे रे, परंतु ममता अभी नान के लइका हे बे, कथे का जब तक महतारी बाप जिंदा हे ना, लइका अगर सज्ञान जवान हो जाही, तीन चार लइका के बाप हो जाही, तब लइका नान चुन हरे वो। काबर? महतारी बाप के छत्र छाया तेन में ओकर नीचे में हावे वो हा। ओइसने किसम से ममता आज छवि ना तुंहर छत्र छाया में हवे, कतको बड़ जवान हो गे, सज्ञान हो गे, तभे नान चुन लइका ममता, ते पर से मैं कहत हँव बेटा। तुमन बोलथो लइका हे, लइका हे कहिके फूल बाबू। हाँ। अई कतिक दिन ले हमन मर मर के कमात रहिबो? अउ कतिक दिन ले वो उसने घूमत रही? नहीं ममता, घूमे नहीं वो। जे दिन जवान हो जाही ना, जे दिन सज्ञान हो जाही, जान डारही, वो दिन जरूर का कथे वो खेत खा जाही। ममता, ओकर बड़े भाई ख्वाब हेवे कि मोर भाई ला कथे डॉक्टर बनाहूँ, कलेक्टर बनाहूँ, ये ओकर ख्वाब हे ममता। ते बर मैं पूछत हँव बेटा, मैं तोला हो। सुनत हस फूल बाबू? हाँ? ते लइका लइका कहिथे ओला झन सौरा फूल बाबू। हाँ? अउ सही बात तो हे कि मैं ओला भेजे रहेंव खेत फूल। खेत भेजे रहे हैं? अउ रही सवाल तो? हाँ? ता तोर घर के ते सियानी करत होबे, हाँ। मोर घर के मैं सियान हों। हाँ। तोर घर के बात ला ते बांध, तोर घर के बारे में बोले से तोला। वाह ममता, वाह। ममता आज का बोल दिस? अरे जेन घर ममता ला आज घर बहू बना के लानेंव, पूरा रास्ता दिखाए वाला का कथे, ए फूल बाबू, तैं तोर घर के पार ला बांध, तैं तोर घर के पार ला बांध, मोर घर के पार बंधइया कोन होथस? वाह ममता वाह, ये शब्द बोले, ये तोर फूल बाबू के आघू मा, एकर बाद मोर पास कोई शब्द नहीं ममता। ठीक हे छवि, आज तोला घर में लान देंव बेटा, चाहे दुख पास चाहे सुख पास छवि, ये घर तोर हरे बेटा। जा बेटा तोर घर में रह, हैं? जैसे भी समय गुजरही बेटा, तैं गुजार ले छवि, जा बेटा जा। ए मंगलू, ए क्या तो रे? काय वो? काय? कहाँ गे ओकर मिलल धर के ला तो? एती आ, एती आ, ए दे। कस रे कमीना, मैं तोला पूछथों, का तोला एक कान खेत भेज देंव, त तैं फूल बाबू ला संगवार धर के। फूल बाबू ल बता के हे, हैं? तो खेत भेज रहे हैं, ते मैं नहीं गे रहेंव फूल बाबू कर मोला। खेत जाए बर तोर जांगर ह सर गे, हैं? अउ फूल बाबू कर जाए बर तोर।